बदमाशी कइल काम बा, गोली बंदूक चला के भइल लांबा, हई बदमाश बदमाशी कइल काम बा, गोली बंदूक चला के भइल लांबा। कोर्ट कचहरी थाना पुलिस देखी के हमके भागी, हम त फोनवे से ओ हम त फोनवे से रोक लगा दे, दफा 302 के ना लागी रे। हम त फोनवे से रोक लगा दे, दफा 302 के ना लागी रे। दोस्त हमारे विधायक बाटे, पार्टनर बाटे नेता, हमरा से अजुरैबे त ऊपर चल जइबे रे बेटा, चल जइबे रे बेटा। दोस्त हमारे विधायक बाटे, पार्टनर बाटे नेता, हमरा से अजुरैबे त ऊपर चल जइबे रे बेटा। एक गो हथवा से सीना में गोली कए गो के दागी, हम त फोनवे से ओ हम त फोनवे से रोक लगा दे, दफा 302 के ना लागी रे। हम त फोनवे से रोक लगा दे, दफा 302 के ना लागी रे। विजेंदर झूठा हूँ के बदनाम बा, झूठा हूँ के बदनाम बा। साइलेंट डॉन नाम बा हमर, कटल कइल काम बा। गौरव सत्या तनवीर सोनू मुनल भी बदनाम बा। रोजे रोजे दहिया पे हमारा लागेला खून के दागी, हम त फोनवे से रोक लगा दे, दफा 302 के ना लागी रे। हम त फोनवे से रोक लगा दे, दफा 302 के ना लागी रे। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।